अस्सलाम वालेकुम। मां तव्हांखे जेको आहे इसराइल रीड करायो हो, इन जो कैपिटल जेरूसलम ऐं करंसी शिकेल। मां तव्हांखे हेड जेको आहे न हीअ रीड न करायो हो। जेको इसराइल जो हेड आहे उहो आहे आइसेक हरज़ोग ऐं जेको नॉन एज माना छा जेकर मशहूरु आहे होली लैंड। छा जेकर मशहूरु आहे होली लैंड। ऐं इसराइल जी जेकी पार्लियामेंट आहे, पार्लियामेंट जो नालो आहे नीसेट। इसराइल पार्लियामेंट इज नीसेट। ठीकु आहे। हीअ जेकी आहे जेकॾहिं एन के ॼारो हूंदी न त के ख़ामोश रहंदी, जीअं नाइफ आहे, ठीकु आहे। इहा छा आहे, ख़ामोश आहे। जेकॾहिं के ॼारो एन ईंदी त के ख़ामोश रहंदी। छा पियो नीसेट। पार्लियामेंट कंहिंजी आहे, इसराइल जी। इसराइल जी पार्लियामेंट छा आहे, नीसेट। ठीकु आहे। ऐं जेको एयरलाइन अथसि, एयरलाइन, ठीकु आहे। एयरलाइन छा आहे, EL कंहिंजा पार्लियामेंट, इसराइल जी पार्लियामेंट आहे। कंहिंजी, इसराइल जी पार्लियामेंट छा आहे, ELAL पार्लियामेंट जो नालो अथसि। ऐं कहिड़े कॉन्टिनेंट मां, विच कॉन्टिनेंट कहिड़े मां, एशिया मां। इसराइल जेके कंहिं मां, एशिया कॉन्टिनेंट मां, एशिया में। ठीकु आहे। कहिड़े कॉन्टिनेंट मां, एशिया में। ठीकु आहे। हे थियो पूरो। मां तव्हांखे पढ़ाईंदुसि हींअर पोलैंड जो कैपिटल छा आहे, वर्सा ऐं करंसी छा आहे, ज़िलोती। पोलैंड जो छा आहे कैपिटल, वर्सा, करंसी छा आहे, ज़िलोती। पोलैंड कैपिटल छा आहे, वर्सा। ठीकु आहे। जेको कैपिटल छा आहे, वर्सा अथसि ऐं करंसी ज़िलोती अथसि। करंसी ज़िलोती हिवायत मुल्क आहे जंहिंजी करंसी ज़िलोती आहे। ॿिए कंहिं मुल्क जी करंसी ज़िलोती न आहे। ऐं नॉन एज माना छा जे करे मशहूरु आहे, नॉन एज लैंड ऑफ फील्ड। छा जे करे मशहूरु, लैंड ऑफ फील्ड माना मैदान ज़मीन जो, या सरसब्ज़ीअ जो। सरसब्ज़ जेकी आहे ज़मीन जा बनी बारो किथे थींदो आहे, लैंड ऑफ फील्ड। नॉन एज पोलैंड छा जे करे मशहूरु आहे, लैंड ऑफ फील्ड। ऐं जेकी पोलैंड जी पार्लियामेंट आहे न, पोलैंड पार्लियामेंट जो नालो अथसि सेजिम। पार्लियामेंट आहे पोलैंड जी। ऐं एयरलाइन जो नालो एयरलाइन छा आहे हिन जी, लोट पोलिश एयरलाइन। विच कॉन्टिनेंट किथे आहे, यूरोप में। जेको वर्षा आहे कहिड़े कॉन्टिनेंट आहे, यूरोप मां। कहिड़े में, यूरोप में। ठीकु आहे। ऐं थी वियो तव्हांजो पोलैंड कैपिटल छा आहे, पोलैंड जो कैपिटल वर्सा, करंसी ज़िलोती ऐं हेड छा आहे, मेटिस मोवोकी। ठीकु आहे। ऐं नॉन एज द लैंड ऑफ फील्ड्स। ऐं पार्लियामेंट सीजम। ऐं एयरलाइन छा आहे, सीजम पार्लियामेंट अथसि। ऐं एयरलाइन ते लोट पोलिश एयरलाइन। ऐं कहिड़े कॉन्टिनेंट मां, यूरोप मां। हे जेको कहिड़े कॉन्टिनेंट मां, यूरोप में। पोलैंड कहिड़े कॉन्टिनेंट मां, यूरोप मां।
ठीक है। इन मां तव्हांखे पोलैंड थी वियो, हींअर आया म्यांमार, छा आहे म्यांमार, म्यांमार, ठीक है, म्यांमार, म्यांमार, म्यांमार जो कैपिटल है नेपिएदा, नेपिएदा, नेपिएदा। म्यांमार जो कैपिटल छा आहे नेपिएदा, नेपिएदा। ये कम फ्रॉम स्पेलर जेका न या नेपिएदा, ठीक है, ये कम फ्रॉम स्पेलर न या। ऐं जेको करंसी अथसि न, करंसी अथसि कियाट, करंसी पोलैंड जो सॉरी म्यांमार जी करंसी छा आहे कियाट, कियाट म्यांमार जी करंसी आहे। ऐं जेको हेड अथसि न माई एंड सुई, माई जेको हेड मीन्स प्राइम मिनिस्टर, ठीक है, माई एंड सुई, ठीक है, माई एंड सुई छा आहे इहो अथसि हेड, छा हेड, नॉन एज छा जे करे मशहूरु आहे, नॉन एज, नॉन एज, नॉन एज छा जे करे मशहूरु आहे, लैंड ऑफ राइस, लैंड ऑफ राइस, लैंड ऑफ राइस एंड टीक, लैंड ऑफ राइस एंड टीक, लैंड ऑफ राइस जे करे मशहूरु आहे ऐं एंड टीक जे करे। ऐं जेकी पार्लियामेंट आहे न, विच पार्लियामेंट, विच पार्लियामेंट, विच पार्लियामेंट म्यांमार, म्यांमार, ठीक है। ओये डान, ओये डान छा आहे ओये, ओये डा, ओये डान सू, ओये डांग सू, हिन छा आहे पार्लियामेंट आहे, ओये डांग सू एश, एश ख़ामोश लुत्तू, एश जेकी आहे ख़ामोश हूंदी, लुत्तू, ठीक है, एश लुत्तू, ओये डांग सू, ओये डांग सू एश लुत्तू, ठीक है, एश लुत्तू। एयरलाइन छा आहे एयरलाइन, विच एयरलाइन, एयरलाइन म्यांमार एयरलाइन, म्यांमार एयरलाइन, ने सागिया म्यांमार एयर, ठीक है, एयरलाइन म्यांमार एयरलाइन। ऐं ओल्डेस्ट नेम जेको म्यांमार आहे, म्यांमार, म्यांमार जेको ओल्डेस्ट, सॉरी ओल्डेस्ट नेम, म्यांमार जो जेको ओल्डेस्ट नेम आहे न छा अथसि बुर्मा, बुर्मा, म्यांमार जो ओल्डेस्ट नेम छा आहे बुर्मा, BURMA, ठीक है, ओल्डेस्ट नेम छा आहे म्यांमार जो बुर्मा, बुर्मा। ऐं कहिड़े कॉन्टिनेंट, विच कॉन्टिनेंट, विच कॉन्टिनेंट, विच कॉन्टिनेंट, विच कॉन्टिनेंट, एशिया, म्यांमार जेकी आहे न एशिया मां किथे आहे, एशिया, ठीक है। अस्सलाम वालेकुम।